तम से माढे आवो, तममा घ्यानीदार एक तोई दिकायनी कन केरो छे। भाई बंधो, देवेरी वाते उन सामळेन जावा कोनी जरांगे, एक नानकी साकी केलाऊं छूं। आचो सामळो, एक भक्तिदार आदमी रे, ये भक्तिदारेरो आदमीरो गाम सासीज मोटो गाम रे। हर एक दाड़ ये आदमी गामेर वच्चो हुबरी ताणी जोरतीन मोटो आटेती बोधा करेवाळो। ओर ठांसेर खबर एकज एक, ऊ कांई कतो, जन से सदा उज्जोगो दल लेणो, न तो नास वचे। ई जेर कलकारी, ये कलकारीन सामळे जको जन से कतराई को चिगास पड़े, कांई छ एर झगड़ो, कांई छ एर गड़बड़ कन कजू से सदा वेगे। हनु केरे तोई, ओर बोधान वो थामो कोनी, वो गामेर जन से उज्जोगो दल लिदे कोनी, लपण जेरो काम जको आचो करते जावते रे, वो भक्तिदार वाते उने कांई कान कररे कोनी। एक दाड़ ऊ भक्तिदार वो गामेर बजारेमा हुबरेन, जनुवो, तमेन सेन सदा उज्जोगो दल चावणो के, न तो नास चावणो को, तमज खातर करलो, कुंतलो कन सेन अटावजू, जोरतीन बोधा किदो। जना एक आदमी ये भक्तिदार ढें आताणी पूछो, भक्तिदार, भक्तिदार, तम उज्जी बोधा करते छो के, हनुवो तो कुणी सदा सामळे कोनी कांई, कन वन पूछो। जना ऊ भक्तिदार आदमी को, सासो देवेर आच खबर जन सामळे कोनी जेर वासुज मार बोधान थामान जू म करू छूं कन को। हाव भाई बंधो, सारी जगेमा से वातेमा देवेर सासो असली आच खबर प्रचार वेतो र जना जन सामळेनी जू छे। सासो देव छ जको येसुर खबरेन सामळन येसुन विश्वास करो। अब से विनावो योबु ग्रंथ 16मो हासेमारी खबरी उने आचो कान टेकन सामळो। योबु एलिफाज को जको बोधान जवाब देरो छे। योबुन देखेन आय जको ओर तीनी दोस्तीदार योबुन भांडनज पूर वेगे। ऊ एक भांडेर प्रचार वेगो। जन से इंदुने घेरलेन इंदुर वाते सामळेन कुंते, इंदुर बोधान जन सामळ जू ये तीनी दोस्तीदार बोधा किदे। लपण परलेवडी योबु कतरा दुःखेमा छ को, भावटीमा छ को, आपतीमा छ को, उंदेन अरत वेरो कोनी। आखरी पर देव इंदुन सेन छिदम छादम करेन आयो। एलिफाज ऊ केरो जको वात समोर कन केले ताणी सपनो लिदो। ओर सपनेर नई जग वेगो। आत्मार खबरी उने ओर बोधामा लेताणी वाते किदो। वाते उतीज जनुन मेपायो। वाते करेवाळोज अतराज, पण उजी कांई सदा छेनी एर ढें। एलिफाज केलदो, मन पक्कोई मालम, मन पक्को वाते आवचे, म मर्ममेर खबरी उने केलारो छूं कन केलदो। हनु केलदो जको एलिफाजेने योबु दिनो जको जवाब ये 16मो हासो। योबुर दोस्ती नाके जको दाव कांई कतो, योबुन एवडा मोटो दुख भावटी आयेन कारण ऊ किदो जको ओरो पापज कन केरे छे। जना योबु कछे, तम छेनी जको वाते बुटाडताणी दाव पाडरे छो। दुखेमा छ जेने हिम्मत देरो कतो कांई को योबु केरो छे। एक, तमार मीठी वाते उने दिकाळेर वासु वाते कररे छो। ओर वडीती मार दुख घणो वेरो छ लपण कमती वेरो कोनी। दीमोदी, तमार बोधा मने कस्युगो लागरो छे। वो तमार बोधा कोनी, मार दुखेमा उज्जी घणो दुख आवजू छ कन केरो छे। तीन मोदी, तम मार उंप्रे छेनी जको वाते करन कसूर ठेरारे छो, लपण मार उंप्रे दया दिकाळन वाते करो। चार मोदी, तमेन तमज मार आपतीमा आताणी, मार भावटीमा रेताणी देखो कन, सोच करो कन योबु केतो छे। मन जरा हुशार करो, मदद करो कन योबु को। भाई बंधो, ये सीखवाड़ीन कुण माने छे, कुणी मानेनी जको वकत वो, समनक छ जको आदमीर दुखेने समोर अरत करलेनी जको बोधा, केनी काम देनी जको बोधा वेताणी छे। योबु केरो छे, देव मन अबे हारपी देन छे, देव मार पामणेने दोस्तीउन सेने नास करनाको कन को। हावे, अगड़िया योबुर छिचाबर मरगे, ओर तन्नेर दोस्ती वन छी कन के। अब देव सदा वन छेटी करनाको जूं दिकाय लागो। अब ऊ सदा मरगो उंतो आचो वेतो कन कजे वक्तेमा आन पड़ो। लपण देव योबुन एक मोटो दर्शन देन जारो छे। योबु को, अब मन गवाही छ जको स्वर्गलोकेमा छे, मार सामेती रेताणी गवाही बोलेवाळो स्वर्गलोकेमा छ कन केरो छे। भाई बंधो, ये वाते उन पक्को हरदे रकाडलो। लपण योबु आंगे देवेन समोर आचो कळा लिदो कोनी। देव मन छेटी करनाको कन योबु केलेरो छे। हनु केलेरो तोई वो देवेन धोकेरो छोड़ो कोनी, देवेर भक्तिन छोड़ो कोनी। मार देव तूज, मार गवाही, मन जवाब देवाळो देव छ जको बापू, म कांई पाप किदो कोनी कन तोन मालम कन योबु केतो छे। गवाही कतो कांई चालो को, कांई वो को, कांई दिटो को, वन केरोज गवाही वेताणी छे। जवाब देवाळो कतो, तो वन जतन करेवाळो, तार सामती रेताणी वाते करेवाळो कन। देव छ जको बापू, केती मन कांई काम छेनी, तूज मन न्याम केणो कन विनती करू छे। भाईबंदो, नवो करारे मा येसु क्रिस्तुज आपणेने नमकमेरो गवाहीदार छ जूं दर्शन वेरो छे। ओर कारण देव कनेती आवजेना अब्बन हमेशा जतन करेर ताकतदार छे। वो हर घड़ी जीवरो छे। हेब्रीर उत्तरम 7मो हस्सो 24मो हारी मा ये खबरेन आपण देखांचा। विश्वासुल छ जको सेन सदा प्रभु हाटो जीवाड़ छे। अगडीर योहानेर उत्तरम 2मो हस्सो 1मो हारी। मार नानक्या छिचाबरो, तम पाप नी करो जूं ये खबरे तमेने आचो लकरू छूं। कुणती पाप करतो नियतवाळो येसु क्रिस्तु आपण जगु बापेती विनती करू छे। देवेन स्तोत्रम। आपण केनी कनाई कांई सदा चमकेर छेनी। आपण साथ ताकतीवाळो येसु प्रभु छे। यहाँ से मा योबु एलिफाजेर कारणे जोरतीन वाते करू छे। तू मन कांई को नवी खबरे केरो कोनी, तू केरो जको वातेज फरन फरन केरो छी कन केरो छे। तम से सदा बोधा करेनज काम दो चलो, पण हिम्मत देताणी दुखे मा छ जेन शांति दोनी कन योबु भक्तिदार केरो छे। तम हनु मुंडी मा आव जको वाते करो छो, तमेन लाज छुटेनी के? छेनी जको वाते भेळन, ठाली वाते करन, तमार वक्तेन गमालेरो तमेन आचो के कन योबु केरो छे। आजकाल थोड़ासेक आदमीर बोधा हनुज ठालो छे। पवित्र आत्मा वाड़काम करलो जको बोधाज देवेर वातेर नई समोर सत्य छ जको। देवेर वातज देवेन धोकेने आधार वेताणी छे। देवेर वाते कतराई को आची वाते मालम करेरो कन कजोको पवित्र आत्मा चलायरो वछे। देवेर पवित्र आत्मार वाते मा आपण ज्ञानेर वाते कनाई सदा भेळभाळ करे छेनी। जूं आपण जतनेती रेणो। योबु ओर दोस्तीदार करे जको ठाली वाते उने सामळताणी उंदेन दलकारो छे। गलतीर उत्तरम 6मो हस्सो 1मो हारी मा छ जको ये वाते योबुर दोस्ती उने मालम छेनी जूं छे। मार भाईवो, कुणी तो एक पापे मा पड़ जाव तो आत्मावाळ तम वने समोर करणो, उजी ढीलो कन वने समझावणो। तू सदा अस कसुरे मा न पड़ जूं जतनेती रे। भाईबंदो, आत्मावाळ कनाई सदा समोर करणो, उजी ढीलो कन समझावणो। ये वाते उने आचो हरदे रकाड़लो। येसु प्रभु देवेन रेन सदा आदमीर पगे उने कतो ओर चेलार पगे उने धोयो। अगडीर योहानेर उत्तरम 1मो हस्सो 9मो हारी, ये हारी कांई केरो छ को सामळो। आपण पापी उने आपण मानलां तो वो नमकीमेवाळो नियतिवाळो जेर वासे आपण पापी उने माफ करन सगळी पापेती आपणेने पवित्र करेछे। हाव भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु आजेर दाड़े लगू वो आपणेने धोतो छे, पवित्र करतो छे। आपण पाप ओर पवित्र लोईतीज धोरावछे। उजी केरी लोई कुणसी आदमी मा आपणो पाप कन कजोको मेटवेनी। उजी कुणसी लोई सदा आपणेने पवित्र करेनी। येसु ओर चेलार पगेन धोताणी आपणेने एक आचो नमूना दिकाळरो छे। तू एक आदमीर पगे धोवणो कतो आंग तू नवणो। अतराज पण ओर साम तार आंगळी दिकाळन बोधा करेसनी। तू आदमीर मुणागे कतराई को हेट नवणो, ओर पछेज ओर पगेन तू धोयेची। हनुज सेवार बोजा वेताणी छे, सेवार जीवणो वेताणी छे। योबु केरो छे, म तमार जागे पर रुतो, म तमाती घणो तमेन गाळी देरो, छेटी करेरो करतो कोनी। तमार पगे उने धोतो, तमार दुखे मा सेवा करतो, लपण तम मने कांई कररे छो? मने छेटी करन पापी कन दाव पाड़रे छो। ये सासी कतराई को अन्याय कन योबु भक्तिदार ओर दोस्ती उती केतो छे। देवज मन दुश्मन वेगो, देव मन दुष्टेर हाते मा हवाल करनाको, ऊ मन भांजनाको, चदकनाको। मार दोस्तीवो, तमार वड़ीती मने दसकाणी सदा आचो छेनी, मेल वो कोनी जूं दुखज घणो वेगो छ कांई? भाईबंदो, योबु केरो जको वाते कुकन छ को आचो परकन देखो। म खिंचाको जको मुंडेती मुंडो गवाही देरो छूं। मार दोस्तीवो, मन जन्नाज तम डोकरा करनाके, मार जीवड़ार खाड़ी खिंचाच जूं करनाके, आखरी पर मार दोस्ती वेन छो जको तम सदा मने भक्ति छेनी जेर नई करन, मन दुख पाड़रे छो, वेला मा लारे छो। भाईबंदो, आजेर दाड़ू मा थोड़ासेक दोस्तीदार विश्वासुल सदा केनी न छिंप जूं छे, हनु करेरो कसूर वेताणी छे। बगर विश्वासुल छ जेने भेळताणी वाते करच पण उंदेर साथ उंदे मा र जको विश्वासुलेती भळताणी वाते करेन खातर करेनी जूं छे। योबुर दोस्ती योबुर पर दाव पाड़न, योबु तू पापी कन उंदेर आंगळीती दिकाड़रे छे। योबु केरो छे, 12मो हारी मा, म आरामेती छूं, लपण ऊ मने टोकड़ा टोकड़ा करन छे, सांत पकड़न नवान मन टोकड़ा करन छे। ऊ मन निशानेर नाई घाल लिदो। देव हनु मन किदो। ऊ मन पकड़लेन पक्को एवडी ओवडी हलारो छे। मारमा छ जको पैत्यमेन कुड़ी रसमेन हाटो डकरायो। ऊ धांसन व्याराळुर नाई मार उंपर पड़ो, मन खूंदो। भाईबंदो, सामळ चुके खबरीउने एबु ग्रंथेमा छ जको वाते कुकन लकान छ को, तमा ढाई बाइबिल रतो ए ग्रंथेमेन फरन फरन आचो ध्यान रकाड़न वांचो। एबु अबे मौतेर ढैंसी आन छे। मौत आवणो कन कतराईको घणो खातर करू छे। दुखेमा रोग बीमारीमा छ जको आदमी ओर दुखेन खमेलेगा मौतेन खातर करे छे। एबु सासी मोटो भावटीमा छे। दुखेमा रेताणी ए वातेउन केरो छे। एबु केरो छे, मार अरज समोर छ जको म काई अन्यायम किदो कोनी कन एबु केरो छे। भाईबंदो, उची एबु मार कास नियतेने वळकाणी किदो कोनी ती। देव एकलोज नियतदार, देवेर मुणाग ओर कास नियत मेलाळे लत्तार नाई छ कन ऊ ग्रहण करलेरो कोनती। एबुर दोस्तीदार वोन नेव करेचे, पण एबु वोन वूज नेव करलेर वक्तेमा आवजु कर्रे कोनी। अगडीर यूहानेर उत्तरम 1मो हस्सो 8मो हारी 10मो हारीमा छ जको वातेउने हापण देखांतो, हापण पाप छेनी कन केलांतो, हापणने हापणज ढोका पावाचा, उजी हापणेमा सत रेनी। हापण पाप किदे कोनी कन केलांतो, देवेन लबारी नाई किदे जको हे जावाचा, उजी ओर वात हापणेमा रेनी। देवेन ढोको करेने आदमी कवड़ा को, देव अन्यायम करेवाळो के? अत एबु देवेर उंपर रीस करन, देवेती नाळी वेन वाते करो छे। मार अरज समोर छ कन केरो छे। हापण अरज भरपूर वेन रजना, समोर वेन रजना, देवेर नंजरेमा अरज करेरो काई वासे? एबुर दुखेन सामळो, 18मो हारीती, जम्मी मार लोईन बूर मत, मार विनतीन हर घड़ी आटातो रेणो कन केरो छूं। आंग हेबेलुर लोई सदा विनती किदो। हनुज अबे ओर लोई सदा विनती करो छ कन एबु केरो छे। भाईबंदो, देव कन्नाई सदा लोईन बूर देनी। ओर बेटा रेड़ो जको येसु क्रिस्तुरो लोई ऊ दिकाळतो छे। येसु क्रिस्तुरो लोई हापण हर एक पापेने पवित्र करे छे। जेर वासु आपण येसु प्रभुन विश्वास करलेणो। स्वर्गलोकेमा येसु कन क जको हापण साम रेताणी वाते करेवाळो छ कन प्रवचन वातेउर नाई एबु भक्तिदार ओर ग्रंथेमा आंगज मालम करो छे। जेर वासु एबु केरो छे, मार गवाही स्वर्गलोकेमा छ कन। लपण एबुर दोस्ती एबुने गल्ले करेलाग, तू लबार कन केलाग। एबुर दोस्तीउने सासो देवेर खबर, असली खबर मालम छेनी, वो वळकेनी, सेती घणो उंदिन वोज वळकेनी जको आदमी ये। एबु ग्रंथ 16मो हस्सो 21मो हारीती, नरेर बेटार कारणे ओर दोस्तीउती झगड़ो करनो कन कुंतन, म देवेर साम नंजर रकाड़न, मार आंकीर हांसु रेलेर नाई रेड़रो छूं। थोड़सेक वकत डगर जाव जेर पछे फरन हाटो आयेन जको वाटीमा केन म जाऊं छूं कन एबु केतो छे। मार प्रेमेर भाईबंदो, सामळ चुके खबरीने स्वर्गलोकेमा हापण सामेती रेताणी वाते करेवाळो येसु क्रिस्तु प्रभु हापणेन सेन सदा छे। ऊज देवेनन आदमीर वचला छ जको नरेरो बेटा वेन छे। हनु छ जको येसुज हापणेन हिम्मत वेताणी छे। अगडीर तिमोतीर उत्तरम 2मो हस्सो 5मो हारीमा हापण देखांतो ए खबरे हापणेन वळकाणी वछे। देव एकज, देवेनन नरेउनन भेळेवाळो वचला एकज। ऊज येसु क्रिस्तु कन क जको नर। भाईबंदो, येसु क्रिस्तु कन क जको नर हापण सामेती रेताणी गवाही देवाळो छ कन तम सेवेन सेर वचला गवाही दियो के? हनु हापण देणो, जनास देवेन महिमा आवछे। अब सेवेन आवो, 17मो हस्सेमारी खबरीउने आचो कांटेकन सामळो। 10मो हारीमा हापण देखांतो, तम से माढे आवो, तमामा ज्ञानीदार एक तोई दिकायनी कन केरो छे। भाईबंदो, एबुर तीनी दोस्ती कतो एलिफाज, बिलदाद, जोफर, वोज ज्ञानीदार कन केलेरे छे। लपण एबु केरो छे, तमामा तीनीमा एक सदा ज्ञानी छेनी कन केरो छे। एबु ई वात को जना स्वर्गलोकेमा देव आमेन कन को। एबु ग्रंथ 42मो हस्सो 7मो हारीमा देव छ जको प्रभु को, मार सेवक छ जको एबु को जु, तम मार कारणे समोर छ जको वाते किदे कोनी, जेर वासुज मार रीस तमार तीनीर उंपर बड़रो छे। भाईबंदो, एबुर दोस्तीउन छ जको ज्ञान कोनी, वो उंदेर नंजरेमा केनी काम देनी जको उंदेन वोज मोटपण करलेताणी हम घणो वेन छां कन, जनेऊमा हमेने मोटो नाम छ कन, कमाये कन, ऊज ज्ञानीदार कन बड़ाई करते फूलरे छे। उंदेमा छ जको ज्ञानेन देखताणी, उंदेर आमदाणीन देखताणी देव हमार साम छ कन उंदेन वोज केलेरे छे। लपण उंदेर सोच कसूर वेताणी छे। जेर वासु एबु उंदेन दलकारो छे। वेला भावटी, रोग बीमारी छ जतरा मात्राना उंदे मा विश्वास छेनी कन दाव पाड़ेरो जरूर वु कसूर वेताणी छे। हनु सोचेर छेनी। आपण असली ज्ञानीदार कोण? ई ज्ञान से सदा देवे मा छ कन केलेवाळो, वळकेवाळोज ज्ञानीदार। ज्ञानेना आदमी कनाई सदा घणो कर सकेनी। ज्ञान कन कजको देवज देणो, जनाज आदमीन आवछे, न तो ज्ञान आदमीन आयनी। देवेती एक वेन बंचरोज असली ज्ञान वेताणी छे। आखरी प्रे एबुज ज्ञानीदार वो। एबु को, मारो भरोसा कते, मारो भरोसा केन दिखावच कन। भाईबंदो, एबु केलरो छे, ओर जीवणो अतती वेगो कन, वो मर जाऊंचु कन केलदो। मौतज वबे वन छ कन केलेताणी, मौत एकज वन शांति दच कन केलरो छे। एबुर दोस्ती कतराईको वाते किदे, लपण मर जाव जेर पचेर जीवणेर कारणे वो तीनी दोस्ती एक वात सदा के कोनी। आपण विश्वास ये जगेनज कोनी, वो शाश्वतमेमा छा जको वेताणी छे। देव आपणेन येसु क्रिस्तुमा शाश्वतमेर आशीषेन दिनो छे। अब सेवेन आवो, एबु ग्रंथ 17मो हस्सेमारी खबरी उने आवचो ध्यान रकाड़न सांभळो। मार दम हारगो, कांई छेनी जु म वेगो, मार दाड़ से सदा वेगे, मार वासु मसाण तयार वेन छे, गल्ले करेवाळ मार ढई गोळा वेन छे, वो पैदा करे जको झगड़ो मार आंकीर समनक छे। देव छ जको बापू, तूंज मन जामीन रुचु कन वात दे, मन तू तपन कोई सदा जामीन रेनी। तू इंदुर दल्लेने बूर नाकन ज्ञान आवजु किदोची, जेर वासु तू उंदेने ऊंचा करेसनी। कुण वत ओर दोस्ती उने लूट लेन लावजुको मालेरने दचको, उंदेर छिचापरेर आंकी नरजु वछे। भाईबंदो, सांभळचुकी वाते उने, एबु रोगी दुखेती रेताणी दुखेन पारो छे। ओर मुंडे मांयती कतराईको दुखेरी वाते बार आरी छे। ओर वासु मसाण तयार वेताणी छे। एक टांग कांईको केळार कचरार उंपरे, उजेक टांग कांईको मसाणेर उंपरे मेलेताणी छे। अब को, जरा थमन को, घड़ीकन को, म मर जाऊंचु, मार दोस्ती मन घेरन गल्ले कररे छे। लपण देव एबुन हिम्मत देरो छे। आंग देव भारी कठिन वाते किदो, लपण अब देव एबुने भळाई कररो छे। देव नेव कररो छे, वो कृपा मेरेवाळो देव, प्रेमेवाळो देव। एबुन अबे कुणी कांई सदा भळाई करे छेनी। वो भक्तिदार, वन छ जको विश्वास सासी कतराईको मोट वेताणी छे। 17मो हस्सो, 13मो हारी, ये हारी मा एबु केरो छे, आसा कुणसीती मन रतो, पाताळेमाज मन घर कन कजुको आसाज, अंधारेमा मार वचाणेने समोर करलुचु। तू मन बाप कन, खाड़ेमा तू मने याडी कन, कीड़ाती विनती करलुचु। किंचेमा शांति लाभेनी जना, वो पाताळमेर कटकटाले ढई जावछे। भाईबंदो, एबु केरो जको वाते कुकन छको सांभळे के, वो धूड़ेमा भळ जावछे। माँ बाप जणताणी जमीर उंपर बगा दछे। लपण मौत अब वने ओर माँ बापेती उज्जी ढईची छ कन केरो छे। ओर जीवड़ा सारी रोगेती वेगो, धूड़ेवाळो जीवड़ा हाटो धूड़ेमा भळ जावछे। भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, एबुर कारणे से खबरे सांभळे जना तमेन कुकन लागरो छे? एबु ग्रंथ 6मो हस्सो 21मो हारीमा आपण देखांतो, एबु को, तम मार दोस्ती के, तम रेन सदा कांई छेनी जूंज, तमार कारण मन कांई फायदो छेनी कन को। एबुर तीनी दोस्ती, एबुर साथ धनेवाळज, ज्ञानीदारज, पंडित छ जको आदमीज, एबु सदा उंदेती घणो वाते करछे, एबु सदा मोटो साहुकार, लपण अब एबु भावटीमा छे, आपतीमा आताणी छे। एबु सत्यरो एकज देव छ जको, प्रभुने वळकन छ जको आदमी, एबु सरीक कोई छेनी कन सदा देवज केताणी छे। एबुर तीनी दोस्तीमा एलिफाज मोटो बोधा करेवाळो आदमी, ओर पचेरो दोस्ती बिलदाद, तीनमो दोस्ती जोपर, जोपर वाते करतो रंपमेती काटा जूं रचे। आतु आतु ये तीनी दोस्ती उंदेर बोधावती एबुने भारी भावटीज घाले। ये दोस्तीवने एबुर उंपर दसेकाणी सदा प्रेमा दया कन कजुको छेनी जूं दिकारो छे। एबुर दोस्ती ओर ज्ञानेरी वाते कांई कतो आदमी भावटीमा, आपतीमा, रोग बीमारीमा पड़गो कतो, वो पापी वेन रेणो कन कजुको जिंदुर सोच। एबु देवेमा विश्वास रकाड़न छ जको आदमी, आचो आदमी, लपण कांई वासे तकलीफ आवच को, एबुन कांई समझ वेरो कोनी जको मोटो सवाल वेगो। भाईबंदो, वेला भावटी कन कजुको आपण बंचन रात्रा दाड़ आऊज करच, जाऊज करच। लपण वेला भावटीर वडीती आपण देवेर विश्वासमेने देवेर भक्तिने कनाई सदा छोड़न जू। देवे ढैंसी आन बंचनो जनाज आपण वडीती देव महिमा पावच। ये वक्ते परे देवेरी वाते सांभळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।